टीवी सीरियल अनुपमा कई गो स्टार्स का किस्मत बदलने का काम कइले बाटे। ए शो में लीड रोल रूपाली गांगुली और गौरव खन्ना निभावे ना, लेकिन बाकी स्टार कास्ट के सीन भी फैंस के चौंका देला। जब से ई शो टेलीकास्ट भइल बा तब से ही टीआरपी के चार्ट में ई नंबर 1 पर बनल बाटे। बीच में शो का टीआरपी डगमगाइल रहल, लेकिन मेकर्स अपने ट्विस्ट टर्न्स और कलाकार का धांसू एक्टिंग से फैंस का प्यार पाली है ना। आई आपके ए सीरियल के स्टार कास्ट और फीस के बारे में बताओ तनी। शो के कई स्टार कास्ट मेकर से तगड़ा फीस वसूलता ना। रूपाली गांगुली ए सीरियल में अनुपमा का किरदार निभावतली। इस शो रूपाली गांगुली की करियर का टर्निंग पॉइंट साबित भइल बाटे। इस शो से रूपाली टॉप एक्ट्रेस बन गई वाली, कमाई में भी सबसे आगे वाली। शो से रूपाली गांगुली एक एपिसोड का 3 लाख रुपया चार्ज करतली। औरा भटनागर अनुपमा में औरा भटनागर छोटी अनु यानी आद्या का रोल निभावतली। आद्या के रोल में औरा के काफी ट्रोलिंग का भी सामना करे के पड़ता, लेकिन उस शो में मोटहन कमाई करतली। रिपोर्ट्स के मुताबिक औरा एक एपिसोड का 20,000 रुपया चार्ज करेली। गौरव खन्ना सीरियल अनुपमा में गौरव खन्ना अनुज कपाड़िया का रोल निभावतना। उनकरे एक लुक पर लड़की दीवानी हो गई बाली सा। गौरव खन्ना भी एक एपिसोड खातिर तगड़ा फीस वसूले ना। उनके मेकर्स 1.5 लाख रुपया हर एपिसोड का देना। सुकृति कांडपाल के कैरेक्टर का नाम श्रुति हवे, जवन अनुज का नया गर्लफ्रेंड वाली। रिपोर्ट के मुताबिक सुकृति कांडपाल अपनी एक एपिसोड खातिर 50,000 रुपया चार्ज करेली। सुधांशु पांडे अनुपमा में सुधांशु पांडे के कैरेक्टर का नाम वनराज शाह हवे, जौन अपने घमंड में चूर शाह हाउस के अंगुली पर नचावेला। रिपोर्ट के मुताबिक सुधांशु पांडे एगो एपिसोड खातिर 1.5 लाख रुपया चार्ज करेना। मदालसा के भी इस शो से काफी पॉपुलैरिटी मिलल बाटे। काव्या के रोल में मदालसा शर्मा फैंस के काफी पसंद वाली। रिपोर्ट्स के मुताबिक मदालसा शर्मा एक एपिसोड खातिर 30 से 40,000 रुपया चार्ज करेली। चांदनी भगवानानी ए सीरियल में नई पाखी वाली, जेके शो में काफी पसंद कल जाता टे। चांदनी की फीस का अभी तक खुलासा नहीं भइल, लेकिन मीडिया रिपोर्ट्स के मुताबिक वो हर एपिसोड खातिर 40,000 रुपये चार्ज करेली। निधि शाह किंजल के रोल में निधि शाह फैंस के बीच छा गई वाली। अनुपमा में निधि शाह की एक्टिंग के काफी तारीफ मिलता टे। दावा बाकी निधि शाह ए रोल खातिर रोजाना 32,000 रुपये का फीस चार्ज करेली। अल्पना बुच ए लिस्ट में अल्पना बुच का नाम भी शामिल बाटे, जवन अनुपमा में लीला बेन के नाम से मशहूर वाली। अल्पना बुच प्रति एपिसोड 25,000 रुपया चार्ज करेली। आशीष मल्होत्रा तोसू के रोल में छा गई बाना। शो में उनका किरदार निगेटिव बाटे, जकरे वजह से उनके ट्रोलिंग का सामना करे पड़ला, लेकिन तोसू शो में मसाला डाले काम करेना। ए रोल के लिए तोसू 35 से 40,000 रुपया प्रति एपिसोड चार्ज करेना। ए स्टोरी पर आपका क्या कहे बा कमेंट कर हमके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखत रही ABB भोजपुरिया।